सबो झन ला जय जोहार। मैं हूँ ये फिल्म के राइटर और एसोसिएट डायरेक्टर प्रभाकर बर्मन। वैसे मोर तो अउ बहुत सारा फिल्म आए हे मोर डायरेक्शन में, अजब जिंदगी गजब जिंदगी हे, धरती पूत हे, भोजपुरी फिल्म हे मिल गेली चंदनिया, एकर पहली दाई, तीजा के लुगरा अउ अब्बड़ अकन फिल्म में एसोसिएट डायरेक्टर रहे हूँ पहले। ओकर बाद बहुत सारा फिल्म आए हे। एकर अलावा अभी जौन हमर यहाँ भूपेश बघेल के जौन कार्यक्रम ह चलथे, ओकर एड हे, स्पॉट हे, गाना मन हे जो योजना के, वो सब ला अभी मैं ह बनात हूँ और रमन सिंह के घलोक बनात रहे हूँ। एकर अलावा यूट्यूब में जतेक अभी कम से कम 10 से 12 चैनल हवय, जेकर कॉमेडी के स्क्रिप्ट राइटिंग और डायरेक्शन मैं ही करत हूँ। और ये फिल्म बनवास के बारे में बताना चाहूँ, ये फिल्म एकदम एक अद्भुत फिल्म है। बहुत, एमा काबर अद्भुत है, एकर बहुत सारा कारण है। ये फिल्म में एक तो हमारे छत्तीसगढ़ में अभी तक कोनो फिल्म में वीएफएक्स नहीं आए, और एकर जस्ट पहली मैं एक फिल्म बनाए हूँ, ओकर नाम है फैमिली कमाल है भूत के धमाल है। ओमा थ्रू आउट शुरू से आखिरी तक बहुत कॉमेडी फिल्म है। लोग बाग अपन फिल्म बर प्रचार प्रसार करे बर बोल देथे कि कॉमेडी हवे, फुल कॉमेडी पिक्चर, लेकिन जब हमन जाके देखथन तो कॉमेडी के कन नहीं रहे पिक्चर में। और कॉमेडियन हमर वो पिक्चर में, फैमिली कमाल है भूत के धमाल में, कॉमेडियन अलग से नहीं है, पूरा परिवार कॉमेडी है। हॉरर के वो फिल्म में तड़का मात्र है। त ओखर बाद त मैं, हाँ, मतलब बाद में वो बता सकत हूँ। अभी बेरा है हमन हन सेट में बनवास फिल्म के। तो ये बनवास फिल्म जौन है, आजकल आप मन देखत हो कि परिवार मन, जौन बड़ा परिवार है, वो हटत जात है, छूटत जात है, अलगाववाद आवत है। एक मकान है, एक घर है, तो चार टुकड़ा होके चार मकान, चार घर बनत है। तो ये फिल्म में एक बहुत बड़ा संदेश एक जात है। फिल्म के नाम एकरे सेती रखे गए है बनवास। तो एमा जौन सही मायने में अगर देखा जाए तो भोजन के कीमत एक भूखा पेट आदमी ही बता सकथे कि का वैल्यू है भोजन के। वैसने जेला माँ बाप के प्यार नहीं मिले हे, परिवार के प्यार ममता नहीं मिले हे, दुलार नहीं मिले हे, वो ह जानथे। तो यही चीज़ ला ये फिल्म में दिखाए गए हे कि एक परिवार का होथे और परिवार के महत्व का होथे। जेन फिल्म ला एक बार देखही, जो अभी परिवार मान लो अलग हो गए हे, वो परिवार मन आके संघरा रहे ला सीख जाही, संघरा रही, आपसी प्रेम में रही। तो ये सब बात फिल्म में दिखाए गए। हमन एक, आप फिल्म के राइटर हो सर, तो एक प्रश्न हमार ये उठत रहिस हे कि आप मन कोई फिल्म के राइट बनात हो, लिखत हो ओला, तो ओमा मूलभूत का देख, स्टोरी के हिसाब से का मा जोड़े के प्रयास करत हो, परिवार जोड़े के या समाज के जोन घटना लेके चलत हो, तो एमा का विचार लेके चलत हो, जेमा कहानी रूप लेथे? आजकल जौन घटना हमारे आसपास में घटत है, बहुत ज़्यादा घटत जात है, ओला तो ध्यान में रखथन। अभी एक घटना घटे रहिस रायपुर में 6 महीना पहली। एक अधेड़ आदमी है, एक लड़की ला मुर्गा काटे के चापड़ा लेके दौड़ाइस और रोड में घसीट घसीट के ओला मारत रहिस, अधमरा कर दे रहिस ओला। गुढ़ियारी का केस। गुढ़ियारी का केस है, मोरो घर गुढ़ियारी में है, हालांकि उस समय मैं शूटिंग में रहे हूँ। तो वो घटना ला हमन हूबहू उतारे हन पर्दा में। और जो भी घटना घटथे, आसपास घटथे, मतलब वो कोरा कल्पना नहीं रहे। स्टोरी जब लिखथन तो हकीकत के आसपास रहे, जमीनी स्टोरी रहे, ये सोच के हमन ये मन तो ध्यान में रख के फिल्म में दर्शाया जैसे कि आप मन रियल जिंदगी से कोई ताल्लुकात नहीं है, एक कल्पना मात्र है, एक काल्पनिक कथा है, ककरो व्यक्तिगत नहीं है, तो ये रीजन ला कैसे पेश करत हो? हाँ, आप देखो, फैमिली कमाल है, भूत के धमाल है, एमा कोनो मैसेज नहीं है, कोनो समाज के आसपास के दूर दूर तक बात नहीं है। वो फिल्म पूरा काल्पनिक है, फुल काल्पनिक और कॉमेडी फिल्म है। ओकर उद्देश्य सिर्फ ये हवय, मनोरंजन, मनोरंजन और सिर्फ मनोरंजन। काबर कि आदमी ना, मोर कहे के मतलब है, सीखे बर पिक्चर तो नहीं आवे। दूसर भाषा में अगर मैं बोलूँ, सीखे बर रामायण है, महाभारत है, अतेक बड़ा बड़ा ग्रंथ है, ओला पढ़ के नहीं सीख सकिस तो एक पिक्चर में का सीख सकथे ओमन? तो सिखाए बर ये पाठशाला नो हे, ये स्कूल नो हे। हाँ, और जनता जनार्दन मन ला एक बात अउ मैं कहना चाहूँ या बताना चाहूँ कि फिल्म में गलत चीज़ जौन दिखाथे, ओला बहुत जल्दी एक्सेप्ट करथे, और जो फिल्म में सही चीज़ दिखाथे ना, वो पिक्चर फ्लॉप भी हो जाथे। तेकरे सेती बहुत ज़्यादा ज्ञान बांटना बेकार है फिल्म में। एंटरटेनमेंट देखे बर आथे पब्लिक हा, ओला एंटरटेनमेंट मिलना चाहिए, बहुत ज़्यादा संदेश भी नहीं मिलना चाहिए। अगर बात करे जाए तो अब यही है, एक तो मनोरंजन के ध्यान रखे, कुछ भी मुद्दा हमन जैसे डार्क कॉमेडी भी होथे, जो गंभीर मुद्दा हवय छत्तीसगढ़ के अंदर में, अगर गंभीर मुद्दा ला गंभीरता से अगर हमन पेश करबो, काबर कि फिल्म, जब तक फिल्मी टच नहीं आही एमा, तब तक वो बात अब पब्लिक मन पसंद नहीं करही। अब प्रवचन भी देथे बाबा मन बैठ के, तो ज्ञान के बातें बताथे बाबा मन, लेकिन घर में जाके तुरंत अमल ओमा नहीं करे जाए। तो पब्लिक ला, जैसे स्कूल में छोटे छोटे लइका मन ला अनार क्या, आम क्या, ऐसे पढ़ाए जाथे, अनार आम पढ़ाबो तो नहीं सीखय। अब गुरुजी मन पढ़ाथे, जैसे छोटा में कुछ नहीं, बड़ा में लठिया, छोटा में कुछ नहीं, बड़ा में चुटिया, इस टाइप से जो मामला आथे तो बच्चा मन ला याद हो जाथे। तो कुछ भी गंभीर बात ला भी अगर बहुत अच्छा ढंग से, मनोरंजक ढंग से समझाया जाए तो आदमी के दिमाग में घर कर जाथे वो बात। हाँ। सर, मोर जो सवाल हेवय कि आप ये कहानी ला लिखे हो, तो एकर स्टार्टिंग कैसे होइस? आप लिखे हो कि फिर डायरेक्टर साहब? नहीं, मैं हा एकर स्क्रिप्ट लिखे हूँ। अच्छा। कहानी एमन प्रोड्यूसर साहब मन मोला कहानी दे रहिस, वन लाइन जेला बोलथे, वो कहानी दे रहिस हे, ओला फिल्म के हिसाब से स्क्रिप्ट मैं हा बनाया हूँ। घटना का पटकथा बोलथे, ओला मैं लिखे हूँ, कहानी मोर नहीं रहिस हे। अच्छा। कहानी मोला दे गे रहिस हे। तो आपसे संपर्क कर रहिस हे कि आप एमा स्क्रिप्ट राइटिंग करो, ऐसे करके? अब का है, अब मैं अभी के नो हूँ, मैं 20-25 साल से हूँ। पहले 15-20 साल थिएटर करे हूँ, फिर दूरदर्शन के करे हूँ, फिर भुइयां के गोठ में आत रहे हूँ, ओकर बाद यूट्यूब के बहुत सारा जैसे बताया मैं आइस हे। तो अब ये नाम फैलत जाथे, अच्छा काम करथे, बुरा काम करथे, तो वही नाम सुन के कांटेक्ट होथे। एकर पहले यूट्यूब बर भी भैया बर काम करे रहे हूँ, तो लगिस हे सुलझा हुआ आदमी, एक अनुभवी आदमी के अनुभव का लाभ लेना चाहिए। तो मैं संपर्क करिस, तहाँ ले फिर आगू बढ़िस मामला। सर, युवा मन जो लेखन क्षेत्र में आना चाहथे छत्तीसगढ़ इंडस्ट्री में, ओकर मन बर कुछ का कहना चाहोगे? का सलाह देना? हाँ, ओकर बर सलाह मेन ये हवय कि आप अगर लिखते हो, आपकी अगर रुचि है, लिखे में रुचि हवय, तो लिखते जाओ, लिखते जाओ, लिखते जाओ, भले कोनो ल पसंद आए चाहे मत आए। जोन लिख के रखबे आज नहीं, वो 100 साल बाद हो सकता कोनो ला पसंद आ जाए, 200 साल बाद कोनो ला अगर मिल जाए वो कॉपी रहाय ता, तो लिखे हुए चीज कभी खराब नहीं। हाँ, एक मिनट, तो जेन मैं लिखता हूँ ना, तो वो मैं पढ़ता हूँ कभी, तो ऐसे लगता है ये मोर लिखाए नो है यार, लेकिन वो लिखे मैं ही रहता हूँ। तो कब दिमाग में का चीज आ जाए, हर बार वो नहीं आवे, एक बार जेन आथे ना, वो आथे, दोबारा मैं भी नहीं सोच सकूँ। समय समय के बात रहिथे। अभी मैं थोड़ा शूट में, मोला आवाज देवत हे, जावत हूँ भैया। राम राम।